अबे यार, तुंहर यहाँ रहे रहे बोरिंग नहीं लगत हे यार? कैंपस के आगे में यार, मैं कैसे निकलंव, ऐसे लगत हे यार। अबे, मैं तो पर्दा में चढ़, पर्दा कूद के जाथन। कति बर ओ साइड हवय का पर्दा? पर्दा है वो, चकमा देख, देख, ऊपर मन नीचे। देख के ताक के भागे पड़ी। सही कहे हे। चल तो देखो, चल। चल, चल, जल्दी भागो भाई, देखो यार। एक मिनट, रुको, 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 रुको। अब जैसे तैसे तो पागल खाना ले बाहर आ गए, लेकिन अब तो आगे खाए पिए रहे वहे बर कुछ ना कुछ तो करना पड़बेच करही यार। का करना चाहिए? अबे मैं एक नंबर खांटी आइडिया बतात हूँ, महुआ दारू फैल वाला। कौन सा आइडिया, बता तो। चलो सीआईडी बनथन तीनों, तीनों मस्त। एकदम सीआईडी? खांटी आइडिया। हाँ। अरे सीआईडी, वाह यार मजा आ जी। मैं बनहूँ दया, तैं बनबे अभिजीत, तैं बनबे एसपी। मजा आ जाही। चला फिर सीआईडी बन। बन गए सीआईडी। मैं बन गया दया। मैं बन गया अभिजीत। मैं बन गया प्रद्युमन एसपी। कुछ तो गड़बड़ है। चला, चल, चल, ब्यूरो। ब्यूरो। दया सर, दया सर। का हो गए, का हो गए, का हो गए? केस नहीं मिलत हे सर। केस नहीं मिलत हे, मैं का करंव, काय कांदा छिलंव? पागल खाना में रही रही के पागल जैसे दिमाग हो गए हे सर। सहन कर अभिजीत, सहन कर, केस जरूर मिलही। थोतना ला सहन करंव मैं, हाँ। सीआईडी बने के आइडिया काखर रिहिस अभिजीत, बता तो यार। वो जो अद्युमन पद्युमन बने नहीं है। अच्छा, वो सीसीपी के? हाँ, एसपी, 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 अच्छा, हाँ, एसपी के। छोटू के। हाँ, वहाँ हम देना होला, फिर बताबोन। SP, SP, SP. Star, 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 star. अउ केस? केस? केस ला कोन दिही? तोर दादा दिही केस ला? केस तो नहीं पाए। केस नहीं पाए। केस नहीं पाए। कोन दिही केस? केस। कइसे करंव यार मैं? कामा गिर गेंव रे। ये कोन हे दादा? ये कोन टूरा हे रे? मर गे तइसे लगा साले ह। हैं? सीआईडी ल फोन लगान दे भैया। अभिजीत, फोन आ गे रे। फोन उठा। Hello CID. तो मैं सीआईडी ब्यूरो ले अभिजीत बोलत हंव। मिली ना तो तोर ये मटखनवा काखर लाश पड़े हे, जल्दी आवा तो। मटखनवा पार में लाश पड़े हे सर। मटखनवा में लाश? हाँ। केस तो मिल गे। चल सॉल्व करथन दया अभिजीत। केस तो मिल गे सर, वो तो ठीक हे। अउ निपोर के तैं सॉल्व कर सकबे के नहीं? चश्मा ह तो दिखत नहीं हे। दिखत ही हे यार, सब चीज दिखत हे। काय सर? छाया, छाया। यार कहाँ सर? चल रे अभिजीत, केस ला सॉल्व करबो। गाड़ी निकालबे सर, तैं चलाबे फिर। चल सर, हमर फरारी लेग लाश तीरा। रुक ना, लेकिन एसपी सर तो आबे नहीं करत हे। वो अपन कार म आही, बीएमडब्ल्यू म। बीएमडब्ल्यू म? चल त। जिंदगी एक सफर है सुहाना, जहाँ कल क्या। चल, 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 गाड़ी निकाल जल्दी। दया सर। हाँ, हाँ, का हो गे? मोला लगत हे हमर फरारी के जाए बर एती रास्ता नहीं हे, डामरीकरण नहीं होए हे रोड ह। अरे, ये तीर तो पुलिया नाका असन बने दिखत हवय। हाँ सर, हमर फरारी लही कोती। अरे, मैं पार्किंग में लगा दूँ फरारी ला। ता फिर केस सॉल्व करे जाते हैं। चल। रुक जा सर, अरे कोती हो सकत हे मर्डरर ह, यही साइड होही। ओह नो! गन पकड़े सर, तैं दया तोला का गन। मोर तो बॉडी हे काफी हे, मैं तो दया हूँ। सर, हाँ। खुजली करत सर पीछू। लगत हे आज तो कुछ मिलने वाला हे। हाँ सर। बढ़िया। फोन तहीं करे रहे रे निपोरवा? हाँ सर, वही करे रहे। फोन तैं करे रहे ना? हाँ, मैं करे रहेंव सर। त मिस कॉल काहे मारथस? पूरा लगा करना। तो सर, 49 कॉल रहिस ना भैया। अच्छा, ये बता। चल, ठीक है। अच्छा, ये बता, लाश कति बर हवय? अउ आसपास में कोई थोड़ी देखे हे? नहीं जाना सर, मैं तो आत रहेंव सर, बाहिर डहर करे आ रहेंव। ओह नो! जावत रहेंव तो पकड़ गए एकरे ऊपर। बाहिर डहर करे, देख तो। पॉइंट है यार। ये तो पॉइंट है मेरा। घर घर में सेप्टिक हे, तैं बाहिर कोती काहे आए रहे? सर, मोर सेप्टिक में नहीं उतरे, मैं का करूँ, मैं तो खाली बाहिर में आ रहे हैं। जैसे भी हो, तो नहीं करना रे। एसपी सर, हमर एसपी सर। एसपी सर कहाँ हे यार? अरे यार, वो हर वक्त में एसपी सर गायब पे रहिथे। वो तो यार, कुछ तो गड़बड़ हे, कुछ तो गड़बड़ हे, कुछ तो गड़बड़ हे। पेटे तो हमेशा गड़बड़ रहिथे। अरे एसपी सर। ये दे आगे। ये दे आगे एसपी सर। No, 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 no. ये दे आगे एसीपी सर हे। इतना टाइम कैसे कर दे हस सर? का करे बाबू, मैं हाथ रहे। साले तेल से लागे तो तेल से लागे, तेल से लागे, बता दे। हमर दिन नहीं आते, हमन अल्टो में आए खुद ते ना। अरे तो का कर, चार झन बनिहार लगा के आए हो। ऐसे का? हाँ। तोला तो हमेशा तेले सिरा जाथे, तोर मुड़ी सिरा जाथे, इसने होत रहिथे। देख, ये हे एसपी सर, अब ये पूरा केस के जांच पड़ताल करही। एसीपी सर, एसीपी सर। साले, खुश रही। एसीसी में चंद्रोधा कहि दे, अल्ट्राटेक कहि दे, ये काय सीमेंट में मिला दे? एसपी रे, एसपी। एसपी, एसपी सर, एसपी प्रद्युमन सर, जेन हाथ ला ऐसे, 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 ऐसे हिलाथे। गड़बड़ हे वहाँ। कुछ तो गड़बड़ हे, कुछ तो गड़बड़ हे। का गड़बड़ हे, मैं बताओ, का गड़बड़ हे मैं? सर, दे में लाश हे सर। चल, चल, देख, चल रे, ए, अभिजीत, चल रे, चल। सुन अभिजीत, मैं लाश के जांच पड़ताल करत हूँ कि एमा का चीज परेशानी हे, का वजह से मरिस तेन ला, अउ तैं आसपास के एरिया के जांच कर। ठीक हे सर। पूरा दारू भट्टी असन छान मार साले ला। एकदम। हाँ, चल। मोला सबके फोटोग्राफर चाहिए ना। ठीक हे सर। मैं जांच करत हूँ लाश के, ठीक हे? हाँ। लाश में कुछ हे तो नहीं। सर, यहाँ कुछ हे सर। ये मेरा का चीज हवय सर? का चीज हे? का बाबू रे? Yes sir. रुक, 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 अभिजीत। हाथ से टच मत कर। रुमाल में उठा, रुमाल में। रुमाल में उठा भाई, रुमाल में उठा। रुमाल में उठा। यस सर। ये का चीज हे, पता हे तोला? दिखा, मेरे को दिखा, मेरे को दिखा। ये मऊहाटी दारू ला शीशी में भर के रखे हैं। ओह, वाओ। ये बहुत बढ़िया। लेकिन ये तो खाली दिखत हे सर। ए बे ना, मन ना चखना उखना के साथ में पार्टी उर्टी मनात रहिसे। चल, एक मिनट, चल, ये एती दारू के बोतल मिले हे, एखर मतलब अउ कुछ कुछ होही यहाँ पे, कुछ तो सुराग मिलही यहाँ पे। चल, ठीक। बिना चखना के कोई दारू नहीं पिए सर, ये मोर एक्सपीरियंस कहिथे। सही कहे हस। तो खास कर देखिए, मुर्गा उर्गा होई तो जुगाड़ बस होई तो। चल, पहले अउ जांच पड़ताल करथन एती आसपास के एरिया की। सर, सर, दया सर, दया सर। ए, कुछ मिले हे, मैं कुछ मिले सर। रुका बे, खाज खाज के उठा था। रुक, एक कोठी वही बोल दे। अरे सर, मत छू ना सर, फिंगरप्रिंट पड़ जाई सर तो। ए सर ना, ये कुरकुरे मन ला गिरे गिरे कुरकुरे खा ले, तेखरे वजह से एकर गड़बड़ रहिथे पेट हवा। सर, तैं कैसे करथस सर तैं? चलो, इसको लैब में लेगना, लैब में। लैब में लेके पड़ही एला। फिंगरप्रिंट मिलही सर। फिंगरप्रिंट मिलही। लैब में लेगना, इसको सबको लैब में। अभिजीत, लाश के एक बार अउ जांच कर, मोला लगथे लाश के अंदर भी कुछ ना कुछ सबूत मिलही। लाश, लाश को देखो, लाश। सर, हाँ। गला पर निशान हवय सर। गला में कुछ तो निशान दिखत हे, गला में। हाँ। ये सफेद कलर के कुछ निशान दिखत हे गला। यहाँ पे गलत कुछ तो निशान दिखत हे। सुना, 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 सुना। लगा था। सुना, सुना। ए अभिजीत, दया, सुना। कुछ बोल रहा है दया। बता एसपी सर। मुझे लगता है ये लाश को ना माछी अउ का का खावत हे, गेरुआ उरुआ मन पूरा पेट ला छील डालथे, कैसे लगता है भाई? हाँ अभिजीत। मोला लगत सर, बहुत बेरहमी से मार दिए गे हे। हाँ, हाँ। ओकर घर परिवार के पता करे ल पड़ही सर। ओकर चुंदी ल कुछ ज्यादा ही अटक गे सर, काहे चमड़ी निकलत मुड़ी के। सुना ना, सुना ना। पूरा ये लड़का जो फोन लगाइसे, एकर दी बढ़िया से पूछताछ करा। अब पूरा आसपास में ओकर बारे में खोज करा। एसपी सर। हाँ अभिजीत। ए टूरा के रिचार्ज कर देबे सर। बपुरा के मिस कॉल मारथे। जियो हे गुड्डू। जियो हे सर। हाँ, ठीक हे। कर दी सर, बहुत बड़े दिल वाला हे। गरीब आदमी। अउ मिस कॉल मत मारबे सर, फोन लगा नहीं मारा सर। अरे सुन बाबू रे, लाश तो देखे हस। हाँ सर। अउ जब तक ये केस के जांच पड़ताल नहीं हो जाए अउ जब तक कातिल नहीं मिल जाए, तब तक तैं गांव ले वापिस बाहर मत जाबे। हाँ सर। आसपास के एरिया में रहिबे, हमर कांटेक्ट में रहिबे। अउ चला रे, केस के जांच पड़ताल में चलते हैं। अउ इधर में आवे, मन में जाके। चला, केस के जांच पड़ताल में चलते हैं अब। हाँ सर। अरे कुछ नहीं सर, बस कुछ नहीं सर। साले तुम झूठ बोलत हो, कुछ केस के बारे में बता। अरे कुछ नहीं सर, कोई नहीं बताई सर, एकदम। साले मैं खुद पूछ के आता, देखा। अरे, अरे, नहीं जाना सर, नहीं जाना सर, कहाँ जाना सर? कैसे रे? अब वो मन अब ये तो दया, का का पूछिस, का का बताइस? एती जा ता मारहूँ, एती जा ता मारहूँ, एती जा। चल के सोनिया के का बताइस हो, है ना? उतना निकल के जब तो का बताइस एसपी साहब? कुछ नहीं, लड़का बढ़िया बढ़िया बताइस, ऐसे आए नंबर। अरे का बढ़िया बताइस, समझ ला केस सुलझ गया सर। तो जाबो ना मिल के। अरे केस दया, हाँ। अउ के छानबीन करबो यार। अरे यही घर लास्ट घर, यहाँ तो कुछ तो पता चल जाई। चल तो मैं दरवाजा खोल। के दया ल बोला दरवाजा टोरे ला। दरवाजा खोल। तुमन कोन आ गा? हमन सीआईडी से, मैं इंस्पेक्टर दया। ये मोर आधार कार्ड अउ मोर परिचय पत्र। अउ ये हरे अभिजीत, यही हरे एकरो आधार कार्ड अउ एकरो परिचय पत्र। तो काहे बर आए सर, बतावा तुमन। मटखनवा में मर्डर होए तेखर कुछ पता है का तोला? मोर नहीं है सर, मोको नहीं है भैया, मैं नहीं जाना मैं। तैं डर्रात हस, मतलब तहीं ह कत्ल करे हस। अरे, एक बार फोटो देखा अभिजीत एला रे, कुछ जानत ही ओकर बारे में त। चिंथस एला? एमा चेथी दिखा सर। अरे, ए रे, फोटो दिखा। देख ना एला। हाँ, हाँ, हाँ। चिंथा, एका चिंथा। कहाँ देखे रहे हस? मटखनवा देखे ना गा, मैं दू झन जात रहिसे, महुआ माटी अउ चखना वखन धरे रहिसे। ओकर बाद अबे सब कुरकुरा खा देस का बे? मैं का खा बे? त कहाँ गए? साले मनी खा बे, धर मार मार हो। भागे मैं। खात रहिस जाने, वो अपन हाथ ला ऐसे ऐसे करत रहिसे, अउ वो हरिस टकला रहिसे, अउ बटला रहिसे थोकन। बटला रहिसे, हाथ ला ऐसे ऐसे करत रहिसे। दया, कुछ समझ में आथे दया? मोला तो कुछ डाउट जात हे, मोला कुछ तो समझ में आत हे। चल ब्यूरो चलथन दया, वहीं चल अपन ब्यूरो चलथन, वहीं पता चलही। दया, हाँ? मर्डर तो एसपी सर करे हे, तक पता चल गे। मुहूर्त लगत हे एसपी सर मर्डर करे हे। पर एसपी सर हवय कहाँ, दिखत नहीं हे। वो दे जात हे एसपी सर, वो दे। Run. तो जय जोहार संगवारी हो, हमर मन के ये वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताहा। और वीडियो थोड़ा अलवा जलवा बने संगवारी हो, काबर के वीडियो लेट होत रहिसे, तो ओखर ले थोड़ा माफी देहा। और वीडियो यदि पसंद आइस होही तो लाइक कर देहा, शेयर कर देहा और कमेंट बॉक्स में बताहा कि वीडियो के कौन से पार्ट अच्छा लगिस। और हमर चैनल ला सब्सक्राइब कर देहा, नेक्स्ट वीडियो बहुत ही धमाकेदार आने वाला है, तो चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहा, तब हो नहीं जाबी। कर दे। बस, बस, हो गया, हो गया।